जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। त कइसे हो आप मन? आशा करत हव संगवारी हो कि आप मन बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ हम मन एकदम मस्त हन, अउ परी भी मस्त हवे। हमन हा मौसम आज खराब हे, त पानी गिरत हे, तेकर आनंद लेत हन। खिड़की जगह रे बहुत मस्त झिपारी आवत हे तेकर। त देख सकत हो आप मन हा, आषाढ़ के महीना लगे बहुत दिन हो गे हवे, अउ आखिरी आखिरी घलो आगे, तब आखिरी पानी गिरे चालू होवत हे, बिक्कट पानी गिरत हवे, हवा के साथ पानी घलो हवे, दोनों हवे। देख सकत हो संगवारी हो, कितना मस्त नजारा हे। बहुत दिन के बाद इतना खूबसूरत नजारा देखे बर मिला। तरस गे रहेन हमन ह गर्मी के मारे, त आज वो दिन आ गे, आ गे। आ गे। अउ इसी बात पे हमर घर के बनाही भैया भजिया खाबो। हे, त कइसे बबू, काय बनाबे? भजिया। का जी? भजिया। अउ तैं परी? हैं? तहूँ भजिया खाबे। तहूँ भजिया खाबे बेटा? चलो न त, बनाओ न त। बनाओ। एकदम मस्त वाला जुड़ जुड़ मौसम चलत रे भैया, वाह, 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 वाह। देख सकते हो संगवारी हो, कतका हवा भी हवय अउ पानी घलो हवय। ऊपर साइकिल गिर गे ममा के। ममा बेचारा के हमर साइकिल गिर गे, वह गेट में रहे दे, यही दे। छोड़ बेटा, गरज बरज। हवा ज्यादा है संगवारी हो, देख सकते तुम मन है। ये दे। वो छत ला देखो संगवारी हो। शाम के बज गे हे 5:30 अउ पानी ह बिक्कट गिरत हवे। मस्त लगत, ठंडा ठंडा हवा चलत हे, झिपार भी आवत हे पानी के, थोड़ा थोड़ा बूंद मन ह त खिड़की में हमन खड़े हन। संगवारी हो, वो छत ला देखा तो, वो छत ला देखा, कैसे पानी के ओस मन भागत तेला। बिक्कट आज से पानी, हाँ, हवा ज्यादा हवय संगवारी हो आज के पानी में। अउ पहला पानी हरे आज के दिन, तो आज तो कुछ बनथे खाए पिए बर। हमर तो गांव में पहला दिन हरे आज पानी के, हवा के साथ पानी गिरत हे, हवा के साथ पानी घलो गिरत हे। पानियो गिरत हे, हवा गिरत हे। त खतरनाक मौसम बना हे, देख सकते हो घलो। ये दे। हमर परी ह ओ पार, ओ पार जाहूं, जाहूं कि कहाथे। एती बर हमर माँ ह मुरकू बना रहे संगवारी, तेला हे करत हवय, निकालत हवय। ये दे, ये दे मुरकू बना रहे ते वाला रे। सुखा गे संगवारी हो, ये दे थोड़ा से कच्चा हवय। पानी के आनंद लीजिए। रूम में जाथे संगवारी हो, ओतिक नजारा देखलात हूँ, पानी कैसे दिखत तेला। देख सकते हो, खिड़की सोला दिखात हूँ मैं, हाँ। जौहर पानी गिरत संगवारी हो, पहला दिन पानी गिरत, लेकिन मजा आ गया। ठंडा ठंडा हवा चलत न संगवारी हो, इतना दिन ला कुहराए हवा गर्मी, हाँ। अब आनंद आइस हवय, पानी गिरिस तभे। रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, भजिया दबाएंगे अउ मजा आ जाही तहन। आजा जी, आजा, कतका हवा मस्त आत हे। आगे, इहो आगे, देख ले, मोर पीछू पीछू दोनों झन आगे। ए दे। मस्त हवा चलत हे। खिड़की में आगे संगवारी हो, ये देख लो, इहू मन। कतका जबरदस्त दिखत वातावरण हे करके। पेड़ मन ल देखत कइसे हालत हे, रुमझुम, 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 रुमझुम। तो रूम से मस्त नजारा दिखी संगवारी हो, पानी एकदम भागत होही। चला तुमन ला दिखात हूँ, चल तो वो रूम ला। ऐसे गिरत होही, बोर असन गिरथे संगवारी हो, छत के पानी ह, जैसे बोर चलथे तैसे। अउ मैं लेगत हूँ, तुमन ला दिखात हूँ। का सकते संगवारी हो, अभी पानी बढ़ते नहीं, तने देख सकते संगवारी हो, बोर असन गिरत हवय। ये दे, छत के हरे संगवारी पानी ह, ये देख लो, नीचे भी देख ला। कितना पानी गिरत हे, तेला आप मन देख ही सकत हो, पूरा भर गे हवे। 5 मिनट नहीं होए, ओतका पानी गिरत हवय। अउ ये परी ल देखो, ऊपर खेले बर जाए बर कितना विश्वास गिरत हे। कहाँ जावे बेटा? पानी गिरत, लाडो नहीं जे ओकर। ओ पार जाबे तब फिंग जाबे। छोड़ दे बेटा, इधर से। नहीं धरे लोहा लक्खड़ ला। मस्त। संगवारी हो, हमर धर्मपत्नी बनाही भजिया, दादा बर, टुक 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 टुक। व्लॉग में बने रहू। अउ व्लॉग में बने रहू, अउ हंसू ल देखत रहू। ये देख ले मेचकी, टुई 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 टुई। हे, पानी से कुछ जाऊँ का संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो। संगवारी हो, देखा हमर पत्नी ह भजिया बनात हवय। वो ड्रम के तार। ये दे, तो ये दे बन के हवय। ये दे, मस्त बड़े बड़े बनाए हवय। ये दे। त गहूं पिसान के हमन भजिया खाथन संगवारी हो। कनकी पिसान के बनाहन कहाथन। अब ये देख ले कहा कहाथे। ये ह कनकी पिसान के भजिया हरे कि ये ठीक नहीं, कनकी पिसान के नहीं। गहूं पिसान। गहूं पिसान ला बेहेर सान दिस। अब ये दे, वो देखा है, गहूं पिसान के भजिया। तभे कहा कैसे लगत हवे कि यम्मी, यम्मी। चिकन, चिकन। चिकन, चिकन। सोडा डाले? हाँ, डाले हैं। मजा आ गए। भजिया मन देख संगवारी, किसन बड़ बड़ बने हे दे। वो ड्रम में रिहिस नो दरी कनकी पिसान हे, सादा सादा घलो दिखत रिहिस हवे, त उही होही इसे बना। हाँ। गरम गरम भजिया खाए में मजा आथे। हाँ, चुरत चुरत खाबे ता। देख संगवारी, गरमे गरम हे, धुआं उड़त हे दे भजिया घलो। अउ गरमे गरम खाबे नहीं पानी गिरत में, त का मजा आ गया। संगवारी हो, तुमन ला अउ देखाहूँ मैं, हम देख रहे बनाए के तैयारी हो गई, बहुत सारा बचे अभी। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, पूरा बनाए के बाद हमन देखाथन कि कइसे बनिस तेला, अउ कतेकन बनिस तेला, अउ तन सबो झन मिलके एंजॉय करबो खाते हुए। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन मन के भजिया बन गे, अउ देखो ये खाए चालू कर डरे हन सबो झन। ये दे, ये देख ले भजिया, मोर भजिया, भजिया, भजिया कइसे दिखत मस्त। अउ देख हमर मम्मी घलो खात भजिया, हमर छोटे डब्लू खात हे, वही दे, वही रो डब्लू ह गिरा दिस ओ भजिया लो। अउ संगवारी हो, पानी अभी अभी छोड़िस हवय, हमर भजिया जस्ट चालू होइस हव। ये दे, उहू खात हे, याद रे, पोर परी भजिया खात रे। दबा बेटा। दबा। दबा, दबा। कइसे भजिया ल धरे हे एक ठन, ओहो। दांत तो नहीं आए, कामा खाबे। परी घलो भजिया खात देखा। ले खा ले बेटा, खा ले, खा ले। ले ते दबा। देख संगवारी हो, भजिया हमर बन गया, हमन दबा के चालू कर रहे हैं, सब झन दबात हे। क्या स्वाद आवत। अच्छा बने संगवारी हो। एकदम मस्त भजिया, गुलगुला भजिया है। हमन भजिया ए सेती बनाएन संगवारी हो, बरसात अलग होथे अउ नहीं, ए साल के हमर गांव में पहली बार बरसात होइस हे, पहला बरसात हे अउ शुरुआत बरसात हे। कनकी भजिया, कनकी पिसान के भजिया बनाए, गहूं पिसान के भजिया बनाए। तो देखा संगवारी हो, कनकी पिसान के भजिया बनावत रहिस हे अउ बन गे गहूं पिसान के भजिया। तो संगवारी हो, तो संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला पसंद आइस होही त मोर चैनल ला लाइक करहू, शेयर करहू अउ कमेंट घलो करहू अउ सब्सक्राइब घलो करहू। त मिलथन नेक्स्ट व्लॉग में।